बुद्ध धर्मय् आदिबुद्ध दीपंकर तथागतया महत्त्वपूर्ण स्थान दु। महायान अथवा थेरवाद बुद्ध धर्म निगुलिं हे दीपंकर तथागतयात उतिकं महत्त्व बियातःगु खने दु। अथे हे गौतम बुद्धया पूर्वजन्म दीपंकर तथागतलिसें स्वानाच्वंगु दु। ज्वजलपा। छिगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः न्याय म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। निर्वाणया लँपुइ थ्यनेत अर्हत अथवा बुद्ध जुइमाः धाइसा बुद्धत्व प्राप्तिया निंतिं अनेक पारमिता पूर्ण जुइमाःगु खने दु। थ्व हे अनेक पारमिता मध्ये छगू खः दान पारमिता। दानयात दान पारमिता, दान उपपारमिता व दान परमत्थ पारमिता यानाः स्वंगू भागय् विभाजन यानातःगु दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं वंगलं सिमाया क्वय् बुद्धत्व लाभ यानाः 1 लाख वर्ष तक जीवित जुयाः आपालं प्राणीतय्त संसारं तरे याना बिज्याःम्ह दीपंकर तथागत व वसपोलया प्रतिमा न्हापांखुसी लुम्बिनीया वज्रयान महाविहारयात दान याःगु विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु। स्वयादिसँ। बुद्ध धर्मय् आदिबुद्ध दीपंकर तथागतया महत्त्वपूर्ण स्थान दु। महायान अथवा थेरवादी बुद्ध धर्म निगुलिं हे दीपंकर तथागतयात उतिकं महत्त्व बियातःगु दु। ईसापूर्व 150 पाखे हे बुद्ध जीवनीया रचना जूगु खः धइगु उल्लेख दु। महावस्तु नां जुयाच्वंगु उगु ग्रन्थय् नं दीपंकर तथागतया नां उल्लेख जुयाच्वंगु दु। नापं इस्वीया 5औं शताब्दीपाखे बुद्ध घोषं च्वःगु धकाः अनुमान यानातःगु जातक अट्ठकथालय् नं दीपंकर तथागतया नां उल्लेख यानातःगु दु। निदान कथालय् भगवान शाक्यमुनि गौतम बुद्धया पूर्वजन्म दीपंकर तथागतनिसें सुरु यानातःगु दु। थीथी बौद्ध ग्रन्थ अनुसार दीपंकर तथागतनिसें कयाः आःतकया अवधि आपालं बुद्धपिं उदय जुइ धुंकल। उकी मध्ये नं दकलय् लिपांम्ह बुद्ध शाक्यमुनि गौतम बुद्ध खः। महायान धर्मशास्त्रं थ्व संसारयात प्यंगू युगय् विभाजन यानातःगु दु। गथे कि सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग व कलियुग। प्रत्येक युगय् निम्ह बुद्धया प्रादुर्भाव जुइ। थ्व हे प्रकारं छगू चतुर्युग वनीबलय् च्याम्ह बुद्धया उदय जुइ। महायानी बौद्ध धारणा अनुसार कलियुगया अन्त्यय् मनूतय्के बढे जुइगु पापया कारणं सम्पूर्ण प्राणीत पूर्ण रूपं नष्ट जुइ। थ्वया लिपा हाकनं छसिकथं सत्ययुगया सुरुवात जुयाः थ्व संसार न्ह्यानावनी। प्रचलित बुद्ध जीवनी थेरवादी बौद्ध ग्रन्थ अनुसार न्ह्यानावःगुलिं दीपंकर तथागतया वर्णन नं व हे अनुरूप जुइ। निदान कथा अनुसार भगवान दीपंकर बुद्धया जन्म रम्यवती नगरय् जूगु खः। वसपोल अबु सुदेव व मां सुमेधाया कोखं जन्म जुया बिज्याःगु खः। वसपोलया निम्ह अग्रश्रावकपिं सुमंगल व तिष्य खःसा नन्दा व सुनन्दा निम्ह अग्रश्राविका खः। वसपोलया सेवक अर्थात् उपस्थापक खः सागत भिक्षु। वसपोल 8गू म्हधिखः दुम्ह खः। वंलःसिमाया क्वय् बोधिज्ञान लाभ याना बिज्याःम्ह वसपोल 1 लाख वर्ष तक जीवित जुयाः आपालं प्राणीतय्त संसारं तरे याना बिज्याःम्ह खः। दीपंकर तथागतया इलय् शाक्यमुनि गौतम बुद्ध सुमेध ब्राह्मण जुयाः जन्म कया बिज्याःगु खः धइगु निदान कथालय् उल्लेख जुयाच्वंगु दु। व हे सुमेध ब्राह्मणयात दीपंकर बुद्धं आः वइगु प्यंगू असंख्य व 1 लाख कल्प लिपा शाक्यमुनि गौतम बुद्ध जुयाः जन्म काइ धकाः भविष्यवाणी याना बिज्याःगु खः। उगु जन्मय् वयागु निवास कपिलवस्तु नांयागु नगरय् जुइ। जुजु अबु शुद्धोदन व मां महामाया देवीया कोखं शाक्य कुलय् जन्म जुयाः बुद्ध जुइतिनि धया बिज्यात। दीपंकर बुद्धया थ्व भविष्यवाणी न्यनाः तपस्वी सुमेध अति प्रसन्न जुल। वसपोल दीपंकर बुद्धं उम्ह बोधिसत्वया प्रशंसा यायां च्याम्हु स्वां छायाः प्रदक्षिणा याना बिज्यात। दीपंकर बुद्धया भविष्यवाणी लिपा बुद्धत्व प्राप्तिया निंतिं सुमेध ब्राह्मणं निष्ठापूर्वक तन, मन, धन बोधिसत्वया रूपय् 10 पारमिता पूर्ण यायेगु ज्याय् थःत समर्पण याःगु जुल। 10 पारमिताया न्हापांगु चरणया रूपय् दान पारमितायात कायेगु याः। अथे हे बौद्ध दर्शन अनुसार बुद्धत्व प्राप्त यायेगु उद्देश्य सहितया लँपुइ न्ह्यावनीपिन्त बोधिसत्व धायेगु याइ। बोधिसत्वपिन्सं बुद्धत्व प्राप्त यायेत पूर्ण यायेमाःगु मार्गयात पारमिता धाइ। दानयात दान पारमिता, दान उपपारमिता व दान परमत्थ पारमिता यानाः स्वंगू भागय् विभाजन यानातःगु दु। थथे थीथी पारमिता पूवंकाः बुद्धत्व लाभ याना बिज्याःपिं तथागतपिं मध्ये दीपंकर तथागत नं छम्ह खः। स्वनिगःया थीथी बहाःबही, बौद्ध विहार आदि थाय् थासय् विराजमान जुयाच्वंम्ह वसपोलया म्हसीका ब्यागलं कथं दु। स्वनिगलय् सम्यक महादान, पञ्जदानबलय् अतीत बुद्धया प्रतिनिधित्वया रूपय् दीपंकर तथागतयात सम्मान नापं दान धर्म यायेगु परम्परा दु। परापूर्वकालय् यलया गुइतः त्वालय् दीपंकर बुद्ध अवतरण जुयाः अनया प्रसन्नशील महाविहारय् बिज्यानाः लोकहितया निंतिं धर्मोपदेश याना बिज्याःगु खः धाइ। थथे दीपंकर बुद्ध अवतरण जूगुलिं उगु त्वाःयात दीपावती नगर नं धायेगु याः। दीपंकर बुद्ध प्रसन्नशील महाविहारसं बिज्याःगु खँ सीकाः सुमेध ऋषिं तथागतं पलाः तयावइगु लँपु सफा यानाच्वन। लँय् च्वंगु ध्याचः थःगु हे ल्हातिं चीकाः सफा यात। थथे यानाच्वंच्वं ज्या सिमधयेवं हे भगवान दीपंकर 4 लाख अर्हत भिक्षुपिन्सं लिकाः अन थ्यंकः बिज्यात। ऋषि सुमेधं तथागतं ध्याचलय् पलाः तये म्वालेमा धकाः बिचाः यानाः छेनय् च्वंगु सँ चकंकाः मृगचर्म, जता, वस्त्र आदि फुक्कं ध्याचलय् लायाः उगु ध्याचलय् थः ग्वतुला बिल। थथे ग्वतुला च्वंच्वं ऋषिं थः स्वयं नं दीपंकर तथागत थें हे अभिसम्बोधि प्राप्त यानाः प्राणीतय्त जन्म, मृत्युरूपी दुःख चक्रं पार यानाबी फयेमा धासें बुद्ध जुइगु कामना याःगु जुयाच्वन। बुद्ध जुइगु कामना यानाच्वंम्ह सुमेध ऋषिया नुगः खँ थुइका बिज्याःम्ह तथागतं बिचाः याना स्वःबलय् उम्ह ऋषि भविष्यय् बुद्ध जुइतिनि धकाः खंका बिज्यात। जनहितया निंतिं बुद्धत्व प्राप्त यायेगु दृढ संकल्प यानाच्वंम्ह सुमेध ऋषियात थनिं प्यंगू असंख्य व 1 लाख कल्प लिपा बुद्धया रूपय् जन्म काइतिनि धकाः भविष्यवाणी याना बिज्याःगु खः। उकिं दीपंकर बुद्धयात शाक्यमुनि बुद्धया पूर्वजन्मया गुरुया रूपय् सम्मान यानाः दान धर्म यायेगु चलन थौं तक नं न्ह्यानाच्वंगु खने दु। अथे हे बौद्ध ग्रन्थ कपीसावदान अनुसार जुजु सर्वानन्दं दीपंकर बुद्धया उपदेशं प्रभावित जुयाः दीपावती नगरय् दानशालाया आयोजना यानाः दीपंकर बुद्ध व भिक्षुपिन्त सम्यकदान, नवदान व पञ्जदान नापं भोजनदान याःगु उल्लेख दु। व हे इलय् लक्ष्मी थकु नांयाम्ह छम्ह गरिबम्ह तर लक्षणयुक्तम्ह कन्या थःम्हं अति हे दुःखकष्ट यानाः सञ्चय यानातःगु अन्नया छिर दय्काः तथागतयात भोजन दान याःगु खः धइगु धापू दु। थ्व हे दिंयात लुमंकाः यलय् थौं तक नं श्रावण शुक्ल अष्टमी खुन्हु पञ्जदान पर्व न्ह्यानावःगु खने दु। थ्व हे कारणं पञ्जदान, नरां, गुंलां व सम्यक न्याय्कीबलय् दीपंकर बुद्धया प्रतिमा ब्वयेगु चलन ल्यनाच्वंगु दु। वसपोलयात समयद्यः, पुयांपाजु, चकंद्यः व आजुद्यःया नामं नं सम्बोधन याःसा सम्यकद्यःया अपभ्रंश जुयाः समयद्यः जूवंगु खः धाइ। अथे हे सम्यक पर्वय् दीपंकर बुद्धया मूर्ति दुने मनू च्वनाः क्वबिया हइगु खः। थथे क्वबिया हइम्ह द्यः जूगुलिं कुयांपाजु धाःगु खः धइगु जनविश्वास दु। मूर्ति दुने मनू च्वनाः चक्रमण याना हइगुलिं चकंद्यः धाःगु खः धइगु नं न्यने दु। सम्यक सम्बुद्धया रूपय् म्हसीका वयाच्वंम्ह वसपोलया शिरय् पञ्चबुद्ध मुकुट खने दुसा उकी मुगा, युँ, हिरा आदि जडित यानातःगु दु। अथे हे वहःयागु किकिपाः, सिन्हः, न्हाय्पनय् तिसा आदि तयातःगु खने दु। नापं मतु, छत्र, बेताची आदि नं खंके फइ। वसपोलया जव ल्हाः अभय मुद्रा व खव ल्हाः वरद मुद्राय् खने दु। शरीरया भाग धातु, पँ, सी आदि थीथी वस्तुं निर्माण यानातःगु खंके फइ। मूर्तिया दुने धाःसा खालि जुइक मनू च्वने जीक दय्का तइ। पिने बांलाःगु क्वःछिं कापःया वसः पुंकाः अमूल्य रत्न जडितगु तिसां तीका तइ। वसपोलया छातिया भागय् प्वाः दय्का तइसा चक्रमणया इलय् मनू दुने च्वनाः छातिया प्वालं स्वयाः वनेगु याइ। वसपोलयात जवंखवं ल्हाः ज्वनाः नं यंकेगु याइ। वसपोलयात कर्णभूषणया रूपय् कुण्डल, पेथि, दिक्पत्ता आदि दय्की। हृदयभूषणया रूपय् कण्ठी, मोहमाला, हृदयफ्व, सिखः, जन्त्र, वंगलसी माला, अम्बुक माला, मुगा अथवा युँया माला, गुणकेशरी स्वां माला आदि तीकेगु याइ। वसपोलया म्ह थुच्छि हाकः यानाः सिजः वा वहःया पाताय् बुत्ता कियाः लुँ सियातःगु हेगा नं खने दइ। वसपोलयात विशेष प्रकारया तासया कापतं सुयातःगु वसः पुंकाः पञ्चरंगया काष्या वस्त्र नं न्यय्कातःगु दइ। बौद्ध दर्शन अनुसार बुद्धत्व प्राप्त यायेगु उद्देश्य सहितया लँपुइ न्ह्यावनीपिन्त बोधिसत्व धायेगु याइ। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् सुमेध ऋषियात भविष्यवाणी याना बिज्याःम्ह दीपंकर तथागतया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। महिमा दुम्ह आदि बुद्ध दीपंकर तथागतयात न्हापांखुसी 2079 साल माघ 17 गते मंगलबारया दिं खुन्हु गौतम बुद्धया जन्मभूमि लुम्बिनीसं बिज्याकूगु खः। पद्मावती महाविहार नवबहाल निवासी समाजसेवी नेमवीर शाक्यज्यूपाखें धर्मचित्त उत्पत्ति जुयाः थःगु छेँय् बिज्याकातःम्ह सम्यक सम्बुद्ध दीपंकर तथागतयात नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनी उद्यानय् दान याना बिज्याःगु खः। थ्व हे झ्वलय् वय्कलं दीपंकर तथागतया महत्व व वज्रयान बौद्ध धर्मय् दानया महत्व अति हे तःधं धइगु विषयलय् थःगु नुगः खँ तयादीगु खः। वय्कः नेमवीर शाक्यजु स्वर्गीय न्हुच्छेवीर शाक्य व पुतली शाक्यया प्यम्हम्ह सन्तान खः। वज्रयान परम्परा अनुसार दान याये न्ह्यः द्यः पलिस्था याये माःगु नीतिकथं जीवन्यास तये माःगु परम्परा नं दु। व हे कथं द्यःयात दशकर्म विधि पूवंकाः जगे याये माःगु चलन दु। थथे दशकर्म विधि पूवंकेबलय् नेवाः समाजय् द्यःथाय् न्ह्यःने तयाः मस्त इहि यायेगु, बरय् छुइगु नापं आजु अजिपिं जंकु यायेगु परम्परा नं दु। थथे द्यःयात दशकर्म खंकेगु संस्कारया झ्वलय् मिसा मस्तय्त इहि नं याःगु खः। दशकर्म खंकेगु झ्वलय् जन्मया ईनिसें कयाः मरणया ई तक याये माःगु सकतां कर्मकाण्ड पूवंकीगु खः। उकिं थ्व इलय् द्यःथाय् न्ह्यःने तयाः याइगु हरेक संस्कार पूर्ण जुइ धइगु मान्यता दु। वसपोल दीपंकर तथागतयात वज्रयान परम्परा अनुसार दशकर्म विधि पूवंकाः लुम्बिनी बिज्याकूगु खः। तथागतयात लुम्बिनी थ्यंकाः महामाया देवीया देगः परिक्रमा याकाः जात्रा यानाः थाः बाजं, नाय्‌खी बाजं थानाः झःझः धाय्‌क श्री नेपाल वज्रयान महाविहारसं थ्यंकूगु खः। महाविहारय् दुत यंके न्ह्यः ध्वाखा पिने बलिं पियाः ग्वसः लायाः लसकुस यानाः दुकाःगु खः। थथे विधिवत रूपं द्यः दुकाये धुंकाः परम्परागत बौद्ध धर्म संघया शाक्य व वज्राचार्य गुरुजुपिं व गुरुमांपिन्त संघदान याःगु खः। न्यागू दुर्लभ योग गथे कि सौर्यमास संल्हू, चन्द्रमास पुन्हि, आदित्यबार, रेवती नक्षत्र, हर्षण योग आदि संयोग चूलाकाः यलया नागबहाः त्वालं न्यायेका वयाच्वंगु दीपंकर यात्रा दीपंकर बुद्ध नाप स्वापू दयाच्वंगु दु। ज्योतिषतय्‌गु धापू कथं थ्व पर्व 19 वर्षय् छकः चूलाइ धइगु न्यने दु। नागबहालय् विराजमान द्वहंचिया लुमन्ति दीपंकर यात्रा न्ह्यानाच्वंगु खः धइगु धापू दु। थुगु ज्याझ्वलय् मू गुरुजु जुयाः बिज्याःम्ह डा. नरेशमान वज्राचार्यजुं दीपंकर तथागत दान ब्यूगु उपलक्ष्यय् लसता प्वंकुसे दाता नेमवीर शाक्यजु नाप वय्‌कःया परिवारजनपिन्त सुभाय् पौ देछासें हनेगु ज्या यानादीगु खः। वय्‌कलं सम्यक सम्बुद्ध दीपंकर तथागतं सुमेध ऋषियात भविष्यवाणी याःगु खँ नं कनाबिज्याःगु खः। थ्व हे विहारय् छगू ऐतिहासिक ज्या, छगू धार्मिक ज्या, छगू सांस्कृतिक ज्या थौं थन जूगु दु। व खः, दीपंकर बुद्धयागु प्रतिमा गुकियात उखुन्हु 13 गते, 14 गते धइगु थ्व हे माघया 13-14 गते यलय् दाताया छेँय् थुइत प्राण प्रतिष्ठा दशकर्मादि प्रतिष्ठा, प्राण प्रतिष्ठा याये सिधःगु। अले व हे द्यःयात थौं थ्व विहारय् म्हिगः बहनी थ्यंकः हःगु जुल। अले थौं सुथय् लुम्बिनी उद्यानय् गाजाबाजा सहितं, झाँकी सहितं जात्रा यानाः लुम्बिनी विहारय् हानं लसकुस यानाः आः थन थ्व अले थ्व द्यः विहारया निंतिं हस्तान्तरण नापं अले संघदानया ज्याझ्वः थन जूगु जुल। अले उलि जक मखु, शाक्यमुनि बुद्धया जीवन व जीवनय् दीपंकर बुद्धया तःधंगु योगदान दु। व गुकथं ले धाल धाःसा विभिन्न बौद्ध ग्रन्थय् च्वयातःगु कथं व थन यानाच्वनाच्वंगु आस्था विश्वास कथं थ्व खः कि सिद्धार्थ गौतम बुद्ध छगू जन्मय् सुमेध ऋषि धाःसा जन्म कयाबिज्याःगु। अले उ बखतय् अन दीपंकर तथागत थ्व लोकय् च्वनाच्वना बिज्याःगु। अले दीपंकर बुद्धया न्ह्यःने सुमेध ऋषिं जि नं छःपिं थें बुद्ध जुइ फयेमा धयागु छगू चित्त उत्पत्ति याःगु, उइत धाइ बोधिचित्तोत्पत्ति याःगु। अले असांनिसें सिद्धार्थ गौतम बोधिसत्वया रूपय् म्हसीका वःगु। बोधिसत्वया वसपोलया जीवन सुरु जू। अले पटक हरेक जन्मय् वसपोलं बोधिसत्व चर्या यानाः अन्त्यय् सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःगु। अय्‌जूगुलिं वसपोल सम्यक सम्बुद्ध जुइगुलिं दकलय् न्हापां वसपोलया सम्यक सम्बुद्ध जुइगु छगू बीजारोपण धइगु हे दीपंकर बुद्धया न्ह्यःने दीपंकर बुद्धया पालय् जू। नापं हानं दीपंकर बुद्धं नं छ आः भविष्यय् शाक्यमुनि धाय्‌का बुद्ध जुइ धकाः भविष्यवाणी नं याना बिज्याःगु। व कारणं यानाः तसकं हे थ्व शाक्यमुनि बुद्धया जीवनय् दीपंकर बुद्धया तःधंगु महत्व दु। अले थ्व सम्यक धइगु नं चाहिँ नि दीपंकर बुद्ध नाप हे सम्झनाच्वंगु दु, अथवा उयां नं अलावा मेमेगु विभिन्न दान कार्यय् नं दीपंकर बुद्धया नां दकलय् न्हापां वइ। ओं नमः श्री दीपंकर बुद्धाय धकाः ब्वना धयालि दान साला, दान आदि यायेगु सुरुवात जुइ। अय्‌जूगुलिं झीथाय् दीपंकर बुद्धया तःधंगु हे महिमा झी पूर्वजपिन्सं दय्‌का वंगु खःसा थौं तक झी वया सन्तानपिन्सं, नेपाःमिपिन्सं थुइत न्ह्याका वयाच्वनाच्वंगु। अय्‌जूगुलिं नं थ्व विहारय् दुने जक मखु, येँ, यल, ख्वपय् च्वंगु आपालं विहारय् दीपंकर बुद्धयागु थ्व तःधंगु प्रतिमा स्थापित जुयाच्वनाच्वंगु दु। उइत सम्यक द्यः धकाः धाइ अथवा बही द्यः धकाः नं धाइ। दुसा आः थ्व लुम्बिनी च्वंगु थ्व विहारय् नं थ्व दीपंकर द्यःया थन छगू आवश्यकता दु। थें हे तुं थ्व नेमवीर शाक्य, झी यलयाम्ह पद्मावती विहारयाम्ह वसपोलं थःगु परिवारया सब सकस्यां सदिच्छां दीपंकर द्यः थ्व विहारयात प्रतिष्ठा यानाः नं दान चाहिँ नि थौं याःगु जुल। उकिं शाक्यमुनि गौतम बुद्धया जीवनय् दीपंकर तथागतया योगदान यक्व हे तःधं। नापं वय्‌कलं मेघमानवं दीपंकर तथागतयात पलेस्वां दान याःगु विषयलय् नं कना बिज्याःगु खः। झीगु समाजय् सम्यक सम्बुद्धया रूपय् मानय् यानातःम्ह दीपंकर बुद्धया महिमा व वसपोल नाप हे स्वानाच्वंगु धर्म, अभ्यास नाप संस्कृति यक्व हे खने दु। र थ्व दीपंकर तथागतया महत्वयात झीसं कायेबलय् चाहिँ प्रत्येक बुद्धपिनिगु चाहिँ महत्व दुथें तुं वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्धयात भविष्यवाणी याना बिज्याःम्ह दीपंकर तथागत जूगु जुयाः चाहिँ दीपंकर भगवान थन स्थापना यायेगु तसकं महत्व दु। दान पारमितां जाःगु थ्व झीगु चाहिँ थ्व दर्शन प्रत्येक जीवनय् चाहिँ छुं ततःधंगु धर्मकर्म यायेमाःसां दान यायेमाः धइगु खँय् झीत संस्कारित रूपं झीत चाहिँ हरेक कथं अवस्थाय् इलय् झीत स्यना तयातःगु संस्कार बियातःगु हे जुल। उइ नापनापं चाहिँ झीगु थःथः हे किसिमं येँ यल ख्वपय् अद्यावधिक रूपं प्राचीन कालंनिसें दानया अर्थ चाहिँ दिं हे तोके यानाः यल पञ्चदान, जुगः चःह्रे, घ्यःचाकु संलुलय् चाहिँ सम्यक दान धकाः गु येँ यल ख्वपय् थ्व दान यायेगु परम्परा न्ह्याना वयाच्वंगु थुकिया छगू ज्वलन्त नमुना खः। वया सिलसिला चाहिँ थौं लुम्बिनी विहारय् थुगु दान यानागु छगू चाहिँ स्वंगू उद्देश्य मध्येया छगू चाहिँ छु धाःसा दीपंकर तथागत स्थापना, दोस्रो चाहिँ छु धाःसा सम्पूर्ण थ्व सहयोगी दानं हे थ्व चाहिँ विहार सम्पन्न जूगु अवस्था थुगु दीपंकर तथागतया चाहिँ महत्व। मेगु थौंया दिनंनिसें दीपंकर तथागत स्थापना यानाः न्हूगु युग छगू सुरु यायेगु। छगू आः लुम्बिनी न्हूगु चाहिँ पञ्चदानया पति छगू चाहिँ युग सुरु जुल धइगु चाहिँ मेसेज नं छ्वयेगु। थ्व अवसरय् गु जितः चाहिँ थ्व अवसर वःगु दु जिगु परिवारत। र थौं थन उपस्थित जुया बिज्याःपिं दीपिं सकल बन गु चाहिँ थःथितिपिं, पासापिं, न्यातिबन्धुपिं, सकल धर्मप्रेमीपिं, उपासक उपासिकापिन्त समेत थौंयागु दानया पुण्य चाहिँ लायेमा धइगु जिगु व्यक्तिगत रूपं जिं चाहिँ वसपोल शास्ता तथागत वन्दना यानाच्वनागु जुल। तर दानया महत्व जिं थुइकाच्वनागु कथं दान हे जिगु चाहिँ छगू छु धाःसा पहिचान खः। अय्‌जुयाः दानं कम से कम न्यागू चाहिँ क्षेत्रत उघ्ट याः थें च्वं। गथे दानं जिगु थौं प्रचार जुल, दानं प्रतिष्ठा जुल, दानं हे जिं चाहिँ सेवा याना, दानं हे जिं त्याग याये स्यना, दानं हे थःगु चाहिँ संस्थागत रूपं विकास यायेगु धइगु थुकथं दानत चाहिँ थुइकाच्वनागु दु। अथे हे दीपंकर बुद्ध नाप हे पञ्जरां, जुगःचह्रे, नरां, सम्यक आदि दान यायेगु परम्परा स्वानाच्वंगु दु। गुँला प्रत्येक बाः बहिलि ब्वयातइम्ह द्यः जूगुलिं वसपोलयात बहिद्यःया नामय् म्हसीका वःगु दु। ज्याझ्वलय् गुरुजु नरेशमान बज्राचार्यजुपाखें लुम्बिनी दीपंकर बुद्ध पलिस्था याःगु लसताय् दँय् छकः झःझः धाय्क द्यः परिक्रमा यानाः संघदान यायेगु ज्याझ्वःत नं न्ह्याका वनेगु खँ कनादीगु खः। छिसं स्वयादिल दीपंकर तथागत व दाता नेमवीर शाक्यजुपाखें वसपोलया प्रतिमा लुम्बिनीया वज्रयान महाविहारयात दान बियादीगु विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ता इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ता इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्यात सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाय् त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।